पातर बोला मुआ हमार कमरियों से पातर बोला मुआ हमार ओ जयबू सावर अरे कहां जवानी अपन कोई लुनी छावर ए छिनार पर माय के बता खो देख ल कच देना मछली खाइब ओ जे चक दे बिया जे चक दे चल ना नजर लगा दे सब मछरियों पर चल बताओ कि नहीं करन त मछली खल रहन त पेट बनी कि ना बनी बता करा से बताई कौन से बताओ करा से कछ नहीं तकतिया तारे ले खाया आधा नहीं खिचला रारी ना चल बताओ अबे बता काक मछली खा के हां कहां गए होत नहीं यार हां नहीं यार पेट से हमर मेहरारू नैहर गई रहे त मछली खइला सा कच देना पेट फूल गइल हां हो रहा भत काटो तारल मछली तोर माई के बुतार खोजो छिनरी आया मछली खाइबा और ये कच देना पच देना खच बिया जाए मेरी और छातावा पले ए तार माई के बुतार खोज दे बाबे पेट से फुला देबो माने हिताई गने मेरे मुड़े में टांग ले बोला इहे कुल आओ नीचे उतर आ तोर माई के जगह चल फेंक दे ईटा कपारा फूट जी अब जानते नहीं खू अरे वाह रे वाह मछरी देखो नजर लागल अब कहां लागल का रवि कहां जाता रहा बेगू लेके ससुरारी का हाय देखो अरे ससुरारी ना नहीं हर गई करम कांड कइनी ससुरारी से लिया के आवतनी कैसे लागो ससुरारी लेके हां अब रास्ता में मिल गई सब मछली देख रहा एगो बात सुन ए इतना दिन से का लगावत रहो फिर वो लगाए पर का एगो बात सुन रवि बियाह में तो तोर खाया खुशी ना खई बाकी लइका होके त खाइब ना बन खा छा रे पूरी बुनिया बनी दांत का से पियर डीजे बाजी ए मछली के डीजे लंदन से लाएंगे रात भर डीजे बजाएंगे ऐसा ही देख लू का बने जाइबा उया कुकुर काटा ए खाली औरी दे दुग जा तनी बरम बा त ताश खेलत रहा ये ताश खेले जनते वाला हम काम करबा ऐसा ए देखो भतार के हाथ पर दूगो पाई बा दूगो बियाह कर ली हम का रखले रहला उ लइकन के पाई ह तू का जानबू खेजड़ा खेजड़ी बानी सब उमा शंकर उठ का अरे उ दिन भर तासे फेटे में ओ जी डेरा अपना तब जा दिन तब जाके पर पाड़े जी के हैं देख रे तोरो वही सेम तुम बा काहे बा जाके बक्सर रेखा घाट में बैठ के काहे ने पंडिताइन वाला काम ना दुग बजाइबा हम ना जाई चल बजा लवंडिया लंदन से आएंगे रात भर डीजे बजाएंगे चला देखा रानी ऐसे करबू ए छिना आई हाथ डाल दे रहा हमार गंगा में बाड़ी सा नजर गुजर लगाए वाली का करी है सन नजर सुन ना अपन हिस्सा से डीजे निकाल दे हम घर में बजाई ए निकाल पता चली कि हमारा कुल राम नाम सत बोल लगे सन अरे बैठा रही केरा के थम पर बलम के बैठा रही केरा के थम पर बैठा रही केरा के थम पर बलम के बैठा रही केरा के बलमा कदर न जाने हई चढ़ली जवानिया के अरे बलमा कदर न छिनार कहीं के पतो बारू दुश्मन बारू हमर दुश्मन बारू कुत्ती कहीं का ले दहिया पे फेंक देलू ह हैं हे का हो कैसे ओकर मुड़िया दाब देलु चपलवा से बेचारी के ओकर माई बाबू लइका भइल बा तू ए फाटा काटो ये मछली खा के 5 दिन छेरिया लेखा बिया जाय छेरिया दादा कुंडली में लिखल बा कि मछली खाइए के बियाबू त मछली खाइनी जेवन लइका 5 दिन हो गइल पेट में नहीं हर के कुल तोर पे जवानी रोवा से पिया हम सच कहतानी डुग अरे चल गइला जहिया से टाटा ए राजा चल गए तो जवानी तेल चाटा ए राजा डुग भाई बबुआ यही से न कहत रहनी हां कि रहे दे अरे उनके मछरिया हुआ निकाल जाए दे औते और देही पे फेंक बताए कर लूर लक्षण में सुधारल बा बच्चा पेट में बताबो इहे खाए तबे बियाह हमका आज चाहिए बनाओ आम के पेड़ पर चढ़त रहली का करती हम है बेटावा लेके 2 दिन 4 दिन खातिर घूमे गए रहनी बाकी लिया के आके एकर रहन देख के रानी पेट में बच्चा बाटे आराम किसी ताकत ला त खा जतन देखता हमरा ताके दे माई उसे मत मारने बुदबुदातिया लड़का पर छाई पर जी वही तो हां तक हमको पछाई पड़ता भकुरा ले का जैसे जैसे अच्छा आदमी अरे कोरा समाला लइका बुझाला कोरा समाला लइका बुझाला छुए न बिजली के तार कमरियों से पता बोला मुआ हमार कमरियों से
पातर बलमुआ हमार हम हिले डुलो के बा बबुआ अरे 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 ताकत रहो तो गला सर दे बा तब ओके छुअत नहीं खिलाई रुक बबुआ तन देखी रे लड़का हो के लड़की पेट चिन दे तो कनी टोक दे हो चिन के दुआर लड़का ये पचिन घर में ना चिन रुक रे रुक जो तनी देख ली मन में खुश होला लात मारता तनी जैसे तू मारत रहे ना बबुआ हमार पेट में वो सही हम का जानतनी हम कैसे लात मारत रहनी पेट में चलो रानी घर में हम मछली बनाए चल चल चला बना मैं चल बात मार का गेंदा खेले फुटबॉल भुला जब के लइको होके के बा आय अभी जानते नहीं भुला छिन भुला जो पले पले का ले ले कौन चीज निकाल के ली सबतिया छिनरिया अरे बैठो रही केरा के थम पबरंग के बैठो मत लड़ा लब केरा के बैठई बैठे में तो तार बुद्धि दिमाग उड़ गइल हरम आ घुस जा तू जल्दी है घुस जा तू तो घुसले पर रहेली बढ़िया से हो जाई लइका बा देख बबुआ ऐसे तो ठीक लगा था कूदी फान ना नो लास्ट महीना चलत हटे घी पियाओ के घी पियाओ आ सवेरे सवेरे मार पियाओ पीही तार माई कहले दूर ले महका ता घिवा आई लुकवा दहिना खाए के तबो कहले के दूर ले ले खेले रहबू तबे ना सर दे लइका सरक जी हमार लइका के मार है का ना कितना तू तो गलौ तू ही जब बड़का सिखाए वाला मौक बनल बड़ा त हम का सिखाई ई छिंगरी मछली होने से लेके बा लागत कर मन करता खाए के तबे लेके आइल बिया बताओ हो हम लेगा के लाट टप टप चुगल दू कटोरा हम फेंक देनी पानी एकर लार के जुटा के वो भतर काटी हमने छिनरी बनैलू रा केने बालू हो बुरु कोकोना तार माई के अरे छिनरिया तितलिया तोर माई के अरे रानी सवतिया तू तो हमरा के गुहे नहवा देलु आवते 2 घंटा 4 घंटा भइल ना आए गुहे नहवा देलु हमरा के हो ओ मने रे रारी अतना गाड़ी दे देलु ना के सास के नाता हाता खत्म कर देलु तू केकरा से एछि अतर तो पले कस तोलो नाता हमस तोर का करबू बिया त एगो आकी के कहीं गांव में तारे बिया करू बाथिन कहीं की कहां बियलू हमार देखे से आज तकले 10 साल बिया के लोग बियलू हो रारू ए छिना रामे कहिले का ऑपरेशन करा देन दू कहां चारवा थबरवा मिले लाकर मोछ बतर मोछ बा अरे दादा रे दादा अरे अपन बतला में पड़ रे तोर बापू के नहीं देखले टकला के जेकर बिया अरे नियरिया को पेट निकल हम बमला के निकल छिनारी ससुर हरामजादी हो चलो हमारा जी हम ससुर में हम पड़ल बन हमार पेट एक रंग के निकलबाऊ कर मिला लो ही रे दादा बिया के बारू तम न टोंगा निकल बा फिर पचक जाई पचा के नहीं तो फिर खा लेंगे के रख थम पर तू एकदम छटल छिनार रहे तू छटल छिना तू सब अरे तो गलावा नतिया बना के दे अपन माई के मछली खाए खातिर बिया खातिर लेके आइल दिया उनिया मचारिया रोटिया खैला बिना चुप चुप छिना चुप ना रो देख डांट जान उरो हमार लेका हम हाथ दबदबा के रखबो एक मुट्ठी में का रखम मुट्ठी में अच्छा जैसे तू हमर लगे के का रे तो गलावा भूखन छपटा के आदमी मर जी तब आई अपन माई के डॉक्टरी में ले जा हमार ए आई निकाल हम बहिन फिल्म बनावे जब हम ना कुल काम कर फ्रिज में सेब संतरा धइल बा कि जाई फिल्म बनावे चाहिए फिल्म पपाई जा रहा प्रदूषण निकाल का दी पाई जान होके का हो गई प्रदूषण निकाल निकाल दे हम रे ई धरती पे बहुत बम्बा माई बड़ी बात है फिल्म में काम कर पेट बड़ी पर बात है रबड़ वाला पेट चढ़वा लिया लबा लबा का लगैले बे गोरखपुरिया वो सही लगवा ली हां गुपुरिया हां लगवा ली के छिनरो हरे? तार भौजी तोर माइक भौजी छिनरी हमर मम्मी के लिए माइक कहीं ये चर्चा तू छिनरी त तू छिनरी ये जीवा काम बा मामा गोरा दुगा मछली कैला बिदा सारा पेट दुखाला खइला में गोड़ दुखाला के कर चल कहां जा चूल्हा के हम बनाए वो बैठ के खाइए चल चटाई बिछाले गोड़ के सुते के भाई जा तार माई हम ना बैठबो जाई में धुआं में लड़का के सड़क जाई गैसवा के तोर धुआं लगता हम ना जब ना करते हैं बाबू काहे के चूल्हा तू तो पता कि दूसर दे ओ जे घर में देबा घर में खाई चले चल उठाबो हो लेके एने 4 किलो मछली अपन माई के कोने छानावा बनवा देला आता ओई हो दा हई उ धान फाली रे लइका ना होके करे तई का करी माई नाम नहीं हमार हम बुझ गइनी आशीर्वाद तो हका बा